मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर के बगीचा म तीन बिजली सब स्टेशन के करिन लोकार्पण। किहिन कि एखर से दूरस्थ गांव म 24 घंटा मिलही बिजली। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर जिला के प्रवास के दौरान बगीचा गांव में करीब 8.5 करोड़ रुपए के विकास कार्य के लोकार्पण करिन। एमे कुंजारा, ढोकड़ा, साहीडांड में निर्मित विद्युत उपकेंद्र सब स्टेशन भी शामिल रहिस हे। एखर से ग्रामीण क्षेत्र में बिजली के आपूर्ति में निश्चित रूप से काफी बेहतर सुविधा लोगन मन ला मिल सकही। कुनकुरी अंचल में तीन बिजली के उपकेंद्र खोले से करीब 100 गांव के लोगन मन ला बिजली के बेहतर आपूर्ति मिलही और ओमे अब ओमन मन ला बिजली के आपूर्ति में कोई परेशानी नहीं होही। संगे संग कुनकुरी और आसपास के 70 गांव में 11,000 उपभोक्ता मन ला भी अब 24 घंटा बिजली उपलब्ध होना सरल हो जाही। ए मौका में मुख्यमंत्री ह सन्ना गांव में नवा तहसील कार्यालय के भी उद्घाटन करिन और किहिन के लोगन मन ला नामांतरण सहित अलग-अलग प्रकार के जमीन संबंधी काम में अब इहें सब सुविधा मिल जाही। राज्य विद्युत वितरण कंपनी के अधिकारी मन बताइन कि दोकड़ा गांव में विद्युत उपकेंद्र से 25 गांव में 3,500 उपभोक्ता मन ला बिजली उपलब्ध होही। उहें कुंजारा गांव में करीब 4,000 उपभोक्ता मन ला, साहीडांड गांव में 4,250 और तीनों गांव मिलाकर के करीब 15 से 20,000 उपभोक्ता मन ला बिजली उपलब्ध होही। एखर बर अलग से 3.5 मीट्रिक वोल्ट एम्पियर के ट्रांसफार्मर भी लगाए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।